माई के हम लाख बार समझौनी, लाख बार बुलौनी, चलो माई हमारा संगे अब शहर में रहिया, लेकिन माई हर बेरी कोनो ना कोनो नया बहाना बना लेली। कभी कहेली कि बबुआ अगर हम चल जाई तो सब्जी वाला पौधा के देखी, कबो कहेली कि बबुआ हमार शहर में मन ना लगी। बाकी सच्चाई यह बा कि माई गांव ना छोड़ल चाहेली, काहे कि माई ई गांव में पहली बार बहू बन के अली, यही आंगन में माई बनली, यही घर में उस सास बन के पूरा जीवन बितौली। माई के मन एजा के माटी से बंधा गइल बा। घर के हर ईंट, हर दीवार, हर कोना माई के जीवन के कहानी कहेला। माई शहर के चकाचौंध देख के तो लुभा गइल, बाकी ओकर मन आज भी गांव के मिट्टी से बंधल बा। वो गांव छोड़ के ना जाई। माई खातिर गांव छोड़ल आसान नहीं है, बिल्कुल आसान नहीं। मुझे तेरी